कतका बड़े मुसीबत आहे। मंदिर के सामने में आके रोवत हे, जाके देख लेथों। चंपक भैया, चंपक भैया, चंपक भैया। रब जो चाहे वही तो होना है, रब जो चाहे वही तो होना है। आदमी खिलौना है, आदमी खिलौना है। अरे मैं कौन से चेहरा, कौन से सूरत लेके तोर सामने में खड़े हों? अरे मोला तो धिक्कार हे, दुनिया में मैं जिए के मैं कोई काबिल नहीं हों गौरी, मैं कोई काबिल नहीं। कइसे गोठियाथस नोनी के भैया? अतका दिन के बाद मिलबे घला करे हस, त मरे हरे के बात ला करत हस नोनी के भैया। तुमन हो त मोर 16 सिंगार हे, हाथ के चूरी, गला के मंगलसूत्र अउ मांग के सिंदूर हे चंपक भैया। अरे मिटा दे मांग के सिंदूर ला, फोड़ दे मांग के चूड़ी ला। ये हाथ, अरे हाथ हे उठे के पहली हाथ टोंटा भरने के। तोला ये कड़वा जबान बोले के पहली, अरे ये जीभ हा खटका बनने के। वाह गौरी वाह। अरे मैं तो दुनिया में मोला मर ही जाना उचित। नहीं चंपक भैया, कइसे तुमन गोठियाथव वो? तुमन हो त मोर 16 सिंगार हे, हाथ के चूरी, गला के मंगलसूत्र, आँखी के कजरा अउ माथ के बिंदिया हे चंपक भैया। तुम ही मेरी माथे की बिंदिया की झिलमिल, तुम ही मेरी आँखों की कजरों की मंजिल। तुम ही मेरी माथे की बिंदिया की झिलमिल, तुम ही मेरी आँखों की कजरों की मंजिल। मैं हूँ एक छोटी सी माटी की गुड़िया, मैं हूँ एक छोटी सी माटी की गुड़िया। तुम ही प्राण मेरे, तुम ही देवता हो, तुम ही मेरी मंजिल, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। महाराज। हाँ बेटी। देखो तो हमर मंदिर में कोन आहे महाराज। कोन आहे बेटी? जाव ना, देख लेव महाराज। ये कोन हे बेटी? ये मोर पति परमेश्वर हे महाराज। वाह बेटी, माता रानी के खेल भी बड़ा निराला हे बेटी। आज जे पति से तैं जुदा हो रहेस ना, आज उही पति से तोर भेंट होगे। बेटा, अइसे का दुख, अइसे का तकलीफ आगे बेटा, जेमे तैं दर दर के भटकत हस अउ इहाँ तक पहुँचे हस। महाराज, मोर दुख ल मैं का बताओं। आज मोर बहिनी चंपा के मया म अतका मैं खो गे रहेंव। अरे कहूँ प्रेम दुलार म अतका खो गे रहेंव महाराज, मोला खुदे पता नइ चलिस। ओ जइसे जइसे कहा जाय ओकरे बात ल मान के मानत जाओं, अउ ओकरे बहकावा म आके ये मोर गरीबी ला घर से बेघर कर देंव। ओकर बाद ये महू ल घर से निकाल दिस। का दुनिया में जी के रहूं कि मरे हरे के बात ल सोचे हंव, पर ये मोर गरीबी न मोला बचा लिस महाराज, मोला बचा लिस। बेटा, जो अनहोनी होना रहिथे तो होगे बेटा, पर मरे हरे के बात बिल्कुल झन सोच बेटा। अरे जेकर ये दुनिया में कोई नइ रहा ना, ओकर साक्षात माता रानी रथे। गौरी बेटी मंदिर में रहि के माता रानी के सेवा करत हे, अपन जिंदगी बितात हे। ओसने ढंग ले चल बेटा, तैं हमर साथ में माता रानी के सेवा करबे, अपन जीवन यापन करबे बेटा। महाराज, ना तो हमर गांव में घर, न खार में खेत हे, जाबो ते जाबो कहाँ? ए माँ माता रानी के सेवा करबो, भाव भक्ति पूजा पाठ करबो, आपकी शरण में परे रहिबो गुरुदेव। एकर ले बढ़ के हमला अउ का चाहिए महाराज, अउ का चाहिए? हाँ बेटा, बेटी गौरी। काय महाराज? ले चलो बेटी। ले चलो महाराज। तू ही जग की कल्याणी है, तू ही जग की कल्याणी, तू अम्बे माँ भवानी, माता रानी, माता रानी, माता रानी, माता रानी। संगवारी हो, आज बहुत दिन के बाद वापस घर जाए के मौका लगत हे। हाँ, जब भैया मोर पास आ रहिस तो बोले रहिस कि देख भाई, पैसा के व्यवस्था जैसे होही ते लेके आ जाबे। काबर ओ बिहारी बाबू के मुनीम बार बार आके परेशान करथे, अउ ए बीच में ना जानो भैया ला अउ के बार आके परेशान करे होही। आज पैसा के व्यवस्था हो गे हे, ले जाके दे दूं अपन बड़े भैया ला, हिसाब करा के पूरा पैसा वापस कर दिहूं बिहारी बाबू के, अउ हम सदक ले ओकर कर्ज ले मुक्त हो जाबो। तो चलना चाहिए अपन बाप जैसे भैया के दर्शन करे बर, महतारी कस भौजी के दर्शन करे बर। तो चलथों अपन गांव, अपन घर। सावन के झूलों ने मुझको बुलाया, सावन के झूलों ने मुझको बुलाया, मैं परदेसी घर वापस आया, मैं परदेसी घर वापस आया। कांटों ने फूलों ने मुझको बुलाया, कांटों ने फूलों ने मुझको बुलाया, कांटों ने फूलों ने मुझको बुलाया, मैं परदेसी घर वापस आया, मैं परदेसी घर वापस आया। निषाद जी। अरे नगमा, तैं? अतना बन ठन के आखिर कहाँ जाना होथे? अच्छा, मोला पूछे? हाँ। मैं जात हूँ अपन गाँव। अपन गाँव? हाँ। अब भूल गेस अपन वादा ला? वादा? अरे कौन सा वादा? अच्छा, हाँ। तैं तो बोले रहिस ना का? कि जब भी अपन गाँव जाबे, हाँ, त मोला संग म घुमाए बर लेके जाहूँ करके, अब भूल गेस अपन वादा ला? अरे हाँ, सही बात हे नगमा, वाकई मैं भूले जात रहेंव कि कोई समय मैं तोर साथ वादा करे रहेंव। अच्छा ये बता, तैं फ्री तो हस ना? हाँ, अभी तो एकदम फ्री हूँ निषाद जी मैं, हाँ। अरे, तो फिर देरी किस बात की? अच्छा। मैं तो जात हूँ अपन गाँव। हाँ। तहूँ चल मोर साथ, अउ हमर गाँव के आसपास के ना बड़ा अच्छा से सैर करबे। आइए फिर। निषाद जी। संभल के चल। तुँहर गंवई गाँव के रद्दा मा बड़ा बिच्छल हे। बड़ा बिच्छल हे। हाँ निषाद जी। ए नगमा, बड़ा बिच्छल हे। सुनत हस? हाँ। बड़ा बिच्छल हे गोरी हमर गाँव, कि पाँव चिटिक, कि पाँव चिटिक तई। कि पाँव चिटिक। कोन विधाता तोरे रूप बनाए, सांचा म ढाले अइसे अंग सिरजाए। कोन विधाता तोरे रूप बनाए, सांचा म ढाले अइसे अंग सिरजाए। कोन विधाता तोरे रूप बनाए, सांचा म ढाले अइसे अंग सिरजाए। कोन विधाता तोरे रूप बनाए, सांचा म ढाले अइसे अंग सिरजाए। तोर तन हे, तोर तन हे, तोर तन हे, ये फूल के घरोंदा, कि पाँव चिटिक। ए नगमा। निषाद जी। अरे संभल के तो चल। चलत हँव। कि पाँव चिटिक। नगमा। माँ। हाँ निषाद जी। पहुँच गेन हमर गाँव। ओ। इही घर हरे हमर। बड़ा सुंदर हे तुम्हार घर तो निषाद जी। अरे जैसे भी हे, हे, पर देखथों यहाँ दरवाजा बंद हे। हाँ, ताला भी लगे हे। आखिर भैया भाभी गे कहाँ होही? अच्छा हाँ, भैया मोर पास गे रिहिस ना, त मोला एक बात बोले रिहिस के देख भाई, हमर गांव के आसपास के भाई बहिनी मन सब तीर्थ धाम घूमे ल जवइया हे। अच्छा। हमरो आस लगे उंकर साथ में घूम के आ जातेन। ये मन तीर्थ धाम घूमे ल गे हे ना, तभे आज हमर घर में ताला लगे हे। पर नगमा, हाँ? मोर साथ कुछ पैसा लेके आ हों, जेन पैसा ला देना हे मोला बिहारी बाबू ला। अच्छा। हाँ, और जब मैं पैसा दे बर चले जाहूँ तो तैं घर में एकदम अकेली हो जाबे। हाँ, मैं सुन्ना घर में तो एकदम बोर हो जाहूँ निषाद जी। तो ऐसे कर नगमा, तहूँ मोर साथ चल और हिसाब करा के पूरा पैसा वापस कर देथन ओ बिहारी बाबू के, ओकर बाद फिर आबो हम अपन घर। ठीक ना? चलिए फिर। आइए। अरे मुनीम। सरकार। अरे दो चार रोज से काम में क्यों नहीं आए थे रे? काला बताओं सरकार, महाराज मेरे को इतना मारा, इतना मारा, मेरे पागी पटका के खुलते तक मारा सरकार। तो अभी तो ठीक है ना? अरे क्या हुआ? मत जी सरकार, अभी भी दर्द है। अच्छा, शरीर बहुत दर्द है क्या? चलो कोई बात नहीं, डॉक्टर पर चले जाएंगे, इसकी इलाज करवा देंगे यार। बालोद के सरकारी हॉस्पिटल में स्मार्ट कार्ड इलाज चलत हे। अच्छा, हाँ। इलाज चल रहा है ना? चलत हे। लेकिन एक बात है मुनीम। कैसे? दो चार रोज से तू भी नहीं आया। हाँ। दो चार रोज चंपा भी मुझसे मिलने नहीं आई। ओकरे नाम मत ले सरकार। अरे यार, उसका नाम क्यों नहीं लेंगे यार? ओकरे सेती त मार खा हँव। देखो मुनीम, मेरे प्यार के खातिर ना तुम्हें थोड़ा बहुत सहना पड़ेगा यार। कतिक ला सहँव? अरे ज्यादा नहीं सह सकते, थोड़ा बहुत सह सकते हो ना? सह तो आथे। एक काम करो, हाँ। वो जरूर मुझसे मिलने आएगी, दरवाजे पर उसका इंतजार करो। ठीक है। अरे मुनीम, सासू, सासू, सासू। हाँ रे टूरी चंपा, चंपा, चंपा। कस मुनीम? का ये? भारी खुश नजर आत हस। वाह, तहूँ त बड़ खुश नजर आत हस या। काबर नहीं दिखबो? का? खुशी के बात हे। का खुशी? आई बता ना, का खुशी? एक काम कर। कैसे? वहा दे मिठाई दुकान दिखत ना? हाँ। वहाँ तेहा जा, अउ 1 किलो मिठाई लेके ला, तेकर बाद बताहूँ मैं। वाह जी, पहली बता ले, तब लाहूँ। पहली लाबे, तब बताहूँ। हम नहीं लान, जा। हम नहीं बतान, जा। अइया, ये टूरी अपन दारी नहीं बताय वो। देख मुनीम सत्तू, एकर बताओं ना, त सिर्फ तोला मोला खुशी मिलही। हाँ, हाँ। अउ तोर सरकार कर बताओं ना, त तीनों को खुशी मिलही। हाँ जी। लुली। चलो, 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 चलो। बिहारी बाबू, ये बिहारी बाबू। अरे का कनित महूँ ला घेपे करो। अरे यार मुनीम, तू जान कर भी अनजान बनते, अच्छी बात नहीं है यार। फिर भी ना ये सब ह बेकार लगथे। अरे यार, छोड़ो यार, इन बातों को रहने दो यार। हटा, गोली मारो। अच्छा, क्या बात है चंपा, बोलो यार। बिहारी बाबू, हाँ? मैं बताहूँ कथूँ, लेकिन शुरुआत कहाँ से करूँ? समझ नहीं आते दया। ए चंपा। हाँ? यार पहेलियां क्यों बुझाती यार, जो भी बतलाना चाहती साफ साफ बतलाओ ना यार। बिहारी बाबू, मैं बताहूँ कथों, लेकिन जबान खुलत नहीं है। अरे बोले, तू चुप रहेगा नहीं रे? कलेचुप। एकदम से चुप रहना है। जी। ए चंपा। हाँ? यार घुमा फिरा कर क्यों बतलाना चाहती यार, जो भी बतलाना चाहती साफ साफ बतलाओ ना यार। बिहारी बाबू। हाँ? सुनहूँ कथस ना? अरे जरूर। त सुन, मैं ना तोर बच्चा की माँ बनने वाली हूँ। सरकार! क्या हुआ रे? तोर मुड़ी में जादू डाले, नैया मुड़ी में जादू डाले। समय के बेरा में कहूँ न गा सिया राम। जय सिया राम। ये सब क्या लगा है तेरे बंसी, जादू, मुरली, ये सब क्या है रे? तोर मुरली में जादू हे कहत हों। अच्छा, मतलब तो खुशी का इजहार कर रहा है। इजहार। ए बेटा। हाँ। ये जो खुशी है ना, हाँ, हाँ। अपने दिल पर दबा कर रखना। ठीक है। इसे बाहर मत आने दे। ठीक है। ए चंपा। हाँ? यार मजाक क्यों करती है यार, साफ साफ बताना बात क्या है उसको यार। अरे बाबू, मैं मजाक नहीं करत हूँ, मैं सही बात बोलत हूँ। मैं तोर बच्चा के माँ बनने वाली हूँ, अउ ते ओकर बाप। सरकार! क्या हुआ? सरकार। बोल। त छट्ठी में ये निपानी वाला छन्नू मन्नू नाचा ल लाबो कि नांदगांव से ऑर्केस्ट्रा बुक करो? वाह रे ऑर्केस्ट्रा वाले, और जले में नमक छिड़कता है रे। ये गांव वाला देखे बर कहत हों। चुप रहेगा नहीं रे। ठीक है, रात के प्रोग्राम कैंसिल हो गए हे, रात के मत आवहू, नींद भर सुतहू, सुतहू। अउ हमन मनाबो छट्ठी, अउ मैं तुंहर मन के व्यवस्था बर जात हंव बालोद के दारू भट्ठी। अरे! वो भी कैंसिल हे। डिस्पोजल के भी आसरा मत रखहू दादा। ए चंपा। हाँ? यार, अगर यह बात हमारे गांव में अगर फैल गया, तो बिहारी बाबू का जितने भी शान शौकत है, वो सब खत्म हो जाएगा। इसलिए काम करोगी चंपा? का काम जी? चलो, दोनों मिलकर करते हैं। हम दोनों अस्पताल चलते हैं और इस बच्चे को गिरा देते हैं यार। बड़ा कुत्ता टाइप के आदमी यार। अरे! अगर बेटा, मेरा अगर दिमाग अगर खराब हो गया ना, तो समझ ले। अरे कुत्ते के पिल्ले, पहले खड़ा हो, खड़ा हो। हाँ। और इधर आ जा। हाँ, हाँ। यार चंपा, यार मेरा कहना मान यार, इस बच्चे को गिरा दो यार। बिहारी बाबू, ये का बोलत हस तेहा? ये हमर प्यार के निशानी ला एक चुटकी भर में मिटा देना चाहत हस? अइसे कभू नहीं हो सके बिहारी बाबू, कभू नहीं हो सके। तो ठीक है चंपा, अरे बिहारी बाबू कभी घुमा फिरा कर बात नहीं करता। तो क्लियर करो ना। ठीक है मुनीम, हम बात को क्लियर कर देते हैं। तो सुनो चंपा, अरे शेर का सवारी, अरे बिहारी बाबू से यारी, हर इंसान को पड़ता है भारी। अरे एक बिहारी 100 पे भारी। ए चंपा रानी, अरे तुम्हारे ऐसे लड़की कुछ समझ में आ रही चंपा? अरे तुम्हारे ऐसे लड़की मेरे जिंदगी में कई यार कई चले भी गए। मेरा कहना मान लो चंपा, इस बच्चे को गिरा दो, इसी में तुम्हारा भलाई है। हालांकि तोर जिंदगी में कई लड़की आइस होही अउ कई लड़की गिस होही, लेकिन ये चंपा ऐसा लड़की नो हे। ये बच्चा ले दुनिया में ला के रहूं अउ तोर नाम दिला के ही रहूं। तो ठीक है चंपा, इस बच्चे को दुनिया में लाना चाहती ना, तो चलो मैं तुम्हें एक सलाह देता हूं। जा, मैं तुझे अरे 10 लाख रुपया देता हूं। अरे 10 लाख रुपया कोई छोटा मोटा रकम नहीं है, ये दुनिया बहुत बड़ी है। किसी भी कोने में जाकर इस बच्चे की परवरिश कर। वाह बिहारी बाबू वाह, भूल मत ओ दिन ला कि सिर्फ तोर प्यार के खातिर अपन बाप जइसे भैया अउ महतारी जइसे भौजी ला ये घर से धक्का मार के बाहर निकाल देंव। अउ आज ते आसानी के साथ बोल देस कि 10 लाख रुपया रख अउ कहीं जाके परवरिश कर ले करके। अइसे कभू नहीं हो सके बिहारी बाबू, कभू नहीं हो सके। अरे मुनीम। सरकार। ऐसे नहीं मानेगी रे। कैसे करो? एक काम करो बेटा। बोलो बेटा। अरे! मुझे बेटा बोलता है रे। सरकार, बालोद में केरा खा रहेंव, जबान फिसल गे। बेटा, हाँ। इस जबान को संभाल कर रखना। जी। अन्यथा ऐसा ना मुझे तुम्हारा जिब्भे काटना पड़ जाए। मौका नहीं दूंगा। मौका ना देगा ना? हाँ। नीचे उतर। ठीक है। और इसके हाथ को पकड़ो और हमारे हवेली से धक्का मार के बाहर का रास्ता दिखाओ। ठीक है। जाओ। ए चंपा, चलो निकलो अब। इनकमिंग बंद, आउटगोइंग चालू। चल। चल। जइसे तो सरकार ला कथस, वइसे ही तोर हर बात ला मानथे। एक बार, एक बार तो सरकार से बात कर दे ना कि चंपा ला अपना ले कहिके, मोर जिंदगी बन जाही भाई। मैं तोर पाँव भाई। अच्छा, ओतका दिन ले ये मुनी, ये सत्तू, अउ तोर ऊपर मुसीबत आइस, भाई कह दस। जब ते मोर सरकार से प्यार करेस, मोर पूछेस, मुनीम, तोर सरकार से प्यार करों कि नहीं कहिके? जा ना, मोर सरकार के आगू म जाबे अउ नाचबे। टिंगे, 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 टिंगे। अउ आज बर भाई कहाथस। मोर खातिर ना सही, ना सही। लेकिन एक कोख में बच्चा पलत हे, ओकर खातिर तो एक बार बात कर दे कि चंपा ओकर बच्चा ला अपना ले कहिके। मोर जिंदगी में बस भाई, मैं तोर बाप। चंपा, ते भाई के ते यहाँ लगिस हे चंपा, यहाँ लगिस हे। मोर सरकार मोर हर बात ला मानथे। हो सकथे यहू बात ला मान जही, ते तोर जीवन बन जही चंपा। मैं मोर सरकार ला एक बार मना के देखत हंव। ते भीतरी म जा, सोफा म बइठ, दीवाल टीवी चालू कर ले, अउ साथिया साथ निभाना धारावाहिक देखत रह। मैं मोर सरकार ला मना के आत हंव। सरकार, ये सरकार। अरे क्या है रे? काबर अइसने करथो कथों? तू बोलना क्या चाहता है रे? चंपा ला अपना लेव ना। वो भी मैं? हाँ। चलो मुनीम, एक काम करते हैं यार। कैसे? जो 10 लाख रुपए मैं चंपा को देने वाला था ना, हाँ। वो मैं तुम्हें दे दूंगा रे। तहान चंपा ला अपना लेव। नहीं समझे रे? हाँ। तो चलो, मैं तुझे 20 लाख रुपए देता हूँ रे। अच्छा, ओकर बाद अपनाहू। अभी भी तुम्हारे दिमाग में कुछ नहीं घुसा रे। पूरा भूसा ही भूसा है ना। चलो कोई बात नहीं मुनीम। हाँ। तू मेरा खास मुनीम है। जी। मेरे जमीन जायदाद, धन दौलत का देख रेख करता है ना? हाँ। तो आज के डेट में टोटल मैं तुझे 30 लाख रुपए देता हूँ रे। ला दे, ला दे, हमर जेब खाली हे, ये दे। अच्छा। हाँ। जेब खाली है ना? हाँ। मैं तुझे 30 लाख रुपए देता हूँ, चंपा उसके बच्चे को तू अपना ले। वाह जी, करम करे अपन अउ फल पांव मैं, एक में एक फ्री कहाथे देख। अच्छा, तू फल नहीं पाना चाहता ना? आहा। एक बात बता रे। कैसे? तू खाना किसका खाता है रे? आपे के खाथों सरकार। पैसा किसका लेता है? आपे के लेथों सरकार। तो कहना मेरा ही मानेगा ना? आपे के कहना मानहूँ दादा, आपे के कहना मानहूँ। आपे मन तो मोर माई बाप ओ। आपे मन मोर डइकी लइका हो। खड़ा हो बेटा, खड़ा हो, खड़ा हो। हाँ। मेरे तरफ गौर से देख, मैं तुम्हें क्या नजर आ रहा हूँ रे? आप तो बबा जात हो। दिमाग में घुसा? घुसा। अब एक काम करते हैं बेटा। कैसे? घुमा फिरा कर बात नहीं करते। हाँ, हाँ, हाँ। एक हाथ को तुम पकड़ो, एक हाथ को मैं पकड़ता हूँ, घसीट के इसे बाहर फेंकते हैं। ठीक है। चलो। और कोड़ा ओड़ा? लाओ। ठीक है। पकड़ इसे। अरे, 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 अरे। चंपा। धोखा से मार परे हो सरकार। चंपा। चंपा कहिके। बहिनी, अरे तेरे